वेलकम, आप सभी का स्वागत है मेरे नए व्लॉग में। आप सभी को सुबह की राम राम। आज भाई मेरी गुड मॉर्निंग साची में गुड मॉर्निंग थी, क्योंकि तड़के उठते म्हारी बहू ने बना दी थी मरती गुड़ की चा। अर गुड़ की चा भाई मन्ने सब होते घणी पसंद है। गुड़ की चा पीती ए मन्ने आ गया था कति स्वाद। आज मैं घूमण भी नी गई या चा पी के, तो मन्ने सोची ले और कुछ ना, घर में बैठ के थोड़ा बहुत योगा ही कर ले, शरीर पर न ला ले। तो यो देखो मेरा योगा। थम नू सोचोगे ताई तै कती शरीर पर जोर नी गेरती, कती हल्के हल्के लाग रही सै। भाई मान लो बुढ़ापे में मेरे गर्दन में लाग गया झटका झुटका, कौन मन्ने संभालेगा? ठीक सै ना, तो मैं इसा ही करया करूँ जिससे मेरा शरीर बस खुल खुल जा, घणा जोर दिखाने की जरूरत नी सै। यो देख कर थमने रामदेव की याद आ गई होगी पक्का। यो करण में तो मैं रामदेव ने टक्कर दे सकूँ हूँ, बेशक ले आइयो। भाई घूम फिर के आणा मन्ने अपनी चीजा पे है। ये दो चार पीटी जो मन्ने स्कूल में सीख राखी सै, ये आगे पाछे कर ल्यूँ हूँ। योगा योगा इसा भाई मन्ने बेरा कोनी एक्सरसाइज वगैरह का, पर जिसी मन्ने आया करे वे ही मैं कर लिया करूँ। यो देखो कती नू घुमा दिए हैं हाथां ने, कती तो मेरा शरीर खुल के मानेगा अच्छी ढाला। इब मैं अपने शरीर ने कती खोल के मानूंगी। या तीन चार एक्सरसाइज करी थी, इससे भाई सही एक्टिव होगी थी मैं। और इन पर इन अपनी ताई की मेहनत ने थोड़ा सपोर्ट कर दिया करो, शेयर कर दिया करो वीडियो ने। इससे बीच मेरा छोटा बेटा तैयार हो लिया था। यो भाई लाइब्रेरी जाया करे, पेपरा की तैयारी करे सै। मेरे बालका की एक आदत बहुत बढ़िया सै, ये तड़के भी आ जाने ते पहले मेरे ते मिला करे और आए पाछे भी। फिर भाई मैं आ गई थी अपने काम ने ऊपर। तो भाई काम कुम तो करना पड़ेगा, दो रोटी खानी है तो ना तो कौन रोटी दे फ्री में। तो भाई मन्ने सोची ले पीसना कर लूँ, फिर पीसने में मन्ने दिख गई थी माटी। तो मन्ने सोची पीसना पासना तो बाद में करूँगी, पहले इन गेहूँ ने धोऊंगी। तो भाई मैंने कर दी थी गेहूँ धोने की तैयारी। ये देखो किसे सुथरे गेहूँ काढूंगी, जिस जिसने गेहूँ धोने नहीं आते वे आ जाओ। या देखो मेरी पोती आ गई सब ते पहला, तो नू बोली, ला दादी मैं धुआऊँ तेरे गेहूँ। मैं बोली, रहन दे, टाल मार, तेरी माँ तो धवाती कोनी, तू धवावेगी, ठीक सै। फिर भाई मन्ने गेहूँ धो दिए थे जी, जिसने नहीं आते वे सीख लो, कुछ तरिया धोया करे गेहूँ। ये देखो मन्ने गेहूँ धो के इसमें गेरे सही बासी डाला, इनका पानी टपक जाएगा। भाई काम करना पड़ेगा, दो रोटी खानी है तो ना तो कोई ना रोटी राटी दे। गेहूँ धोऊँ थी तो बार बार इनमें मेरे ध्यान जा था, माटी रहवे थी एक दो, एक दो तो इन्हें काढूँ थी अच्छी ढाला, कती नू फैला फैला के देखूँ थी, कदे कोई सी माटी रह तो ना गई, फिर कदे करकराट आवे गेहूँ पीसती आणा। इब हो लिया था भाई मेरा गेहूँ धोण का काम खत्म। ये देखो कति साफ कर दिया है, मैं होगी थी राजी, चलो कुछ तो काम होया खत्म। इसे बीच मेरा बड़ा बेटा हो लिया था तैयार, यो जावे था ऑफिस तै, यो भी मेरे तै मिल के जावेगा। मैं बताऊँ थी ना मेरे बालक मेरे तै मिल के जाए करे। म्हारी बहू नू बोली, मम्मी मैं तो माटी दिखे सै, तो मैं बोली, ल्या दे दे महारानी, दोबारा धोऊंगी, तेरी माटियां ने खत्म करूंगी पहले, या मेरा काम खत्म होण ना दे, या मन्ने आगे तक काम बताए जाएगी। फिर भाई मन्ने धो दिए थे अपने गेहूँ अच्छी ढाल। मैं बोली, ले देख ले, कदे मैं फेर तो माटी रह रही हो। फिर वा बोली, ना कुछ कोन्या, इब तो साफ सुथरे हो गए। तो भाई मन्ने धो दिए थे सारे गेहूँ। देखो थारी ताई ने कितने गेहूँ धो राखे, कति साफ सुथरे काढ दिए हैं, फैला दिए, अच्छा चमका लिकड़ रहा था। तो मन्ने सोची आज तो सूखे जावेंगे बढ़िया ढाला। फिर भाई हमने कति नू फैला दिए थे गेहूँ, सुखा दिए। फिर भाई ऊपर तो आ रही थी, तो मन्ने सोची ले मेथी में पानी गेर दूँ। देख हमारी मेथी कति तैयार होगी। मैंने पिछले व्लॉग में दिखाई थी ना, मेथी बोई थी, सर्दियां की सब्जी तैयार कर दी। तो मन्ने सोची ले सारे गमला में पानी भी गेर दूँ। म्हारी मेथी देख के कोई मांगण मुंगण ना आ जियो, हम ना दे किसे ने भी, हमने अपने ती बोई सै। सारे पौधा में पानी गेरू लाग रही थी कि भाई कदे बहुत जोर की धूप लिकड़ रही सै, सूख जावे पौधे, इसते बढ़िया दे दे। मैं नहा धो के मैं हो ली थी तैयार, तो मन्ने गेला गेल धो दिए थे अपने कपड़े, अपने बालका के भी। हाथ ते लिकाड़ लिया करें हम, तै सोचा कि क्यों मशीन में खराब करने कपड़े, हाथ ते धो लेवें। फिर भाई मैं ऊपर आ गई थी कपड़े सुखाण ती। भाई ऊपर तो बहुते जोर की गर्मी हो रही थी, मेरे तो इसा तकाजा हो रहा था कि ले तकाजे तक कपड़े सुखाऊं और चालूं नीचे, ऊपर खड़्या नहीं होया जाता, बहुत जोर का चमका निकाल राख्या था कति। कति थक ली मैं तो, गर्मी में दुखी हो ली थी। फिर मन्ने ये कपड़े कुपड़े अच्छी ढाला सुखा दिए थे। दोबारा तै गेहूँ में हाथ हूथ काढ लिया था अपने कपड़े धोण के बाद, सुखाण के बाद। भाई मैं तो कति सुथरी ढाला सुखाया करूँ, कति नू फैला फैला के एक बार में सूख जावे। भाई देख्या कितना काम करण के बाद मिली सै रोटी। म्हारी बहू ने बना राख्या था आलू का रायता और हरी मिर्चा की चटनी, दोनों खा के कति नू स्वाद आ गया, बहुत कसूता टेस्टी बना राख्या था। इतना काम करण के बाद दो रोटी मिली सै, देख्या काम करना पड़ा करे। फिर मैं अपनी पोती ने लेने चली गई थी स्कूल में, तो छोटी ने आती दिख गई, तो भाजी भाजी आई। दीदी दीदी करती हुई। हमारी कती दोनों पोती गर्मी में दुखी हो ली। मेरी लाडो राणी कती ये के गर्मी में लिकड़न जोगी सै। भाई म्हारा अचार के डिब्बे हो लिए थे खाली, कांच की बोतलां में अचार था, तो मन्ने सोची ले इनमें भी मनी प्लांट बो दूँ। मैं के छोड़ूँ सूं के इनने, असली जुगाड़ू मानी, और कुछ बोण ने मिलो चाहे ना मिलो, मनी प्लांट तोड़ के बो दिया करूँ सारे का। मन्ने घर में चौगरदे का मनी प्लांट धर राखे हैं, हरियाली सी सुथरी लागे। ये देखिए तम भी, मैं धर के दिखाऊंगी तमने किसा लाग्या। जिस जिसने मनी प्लांट बोण का शौक है वो बता दियो, किसी लागी मेरी मनी प्लांट की बोतल, देखी कसूती चमक्या है। Thank you, subscribe करें, फॉलो।